यहाँ कर वार्ड मुखिया, प्रधान जे भी है, वो है नहीं। एक उदाहरण तो के देखने बताए चाहता हूँ। हमने कर गांव में प्रधानमंत्री आए रहे नरेंद्र मोदी, हमने कर गांव कर जस्ट बगल से। अगर मान लो प्रधानमंत्री दिल्ली से अलग, तो बताओ यहाँ कर डीसी बड़का है कि यहाँ कर प्रधानमंत्री? हाँ, तो यहाँ प्रधानमंत्री हुआ से अलग, तो डीसी से परमिशन लेला कि आपका क्षेत्र में आए। तो ये पहला वो चीज एनओसी जाने का- देलक ओके, एनओसी देलक तब उतरलक। हाँ, पहले बात के समझे के कोशिश करना है। हमें वो है कानूनी चीज के नहीं जाने समझे के वजह से हमें पिघल जे हम कर मतलब पावर छोट है। एखन जे कहला, मोरो गांव के अंदर में मुखो ग्राम प्रधान चुनाव चलत रहे, जे माफिया है तो वो बिल्कुल में टैलेंट आदमी के फिर अड़ छेड़ करे शुरू कर ले, लेकिन फिर कितना आदमी में नहीं चलत है सर। मतलब जो है जोन स्थान में है, तो मोर का कारभार है, मोर का पावर है, खुद में कितना ताकत है, सके जाने का जरूरत। मान ले हुआ कर, मान ले अंचल अधिकारी है, चाहे एसी है, डीसी है, ऊकर से बड़ा पावरफुल तो है। अगर तो यहाँ से एनओसी नहीं दे तो ऊकर माइक लाल कोई नहीं हिला सके। यहाँ काल प्रधानमंत्री का बाप ना रहे। तो ये चीज के जब तक ले नहीं जानने तब तक ले तो कानून के जाने कर जरूरी है, सीखे कर जरूरी है। कानून के अज्ञान कर वजह से हमने जितना पिछड़ल जात। अगर कानून कर जानकारी नहीं रही, तबे से हमने के ऊपर दबाव बना सकेला। अबरी के फिलहाल कर बात बता थी वो थे कई तारीख, 11 तारीख रहेंगे ट्रेन रोके ना। 20 तारीख कायले में। नहीं, वो तो दूसरा हमिन के मामला वाला बात। हमने रेल पटरे ये रांची जंक्शन में हटिया में के रही। 11 जून के हाँ, ये ट्रेन। 11 जून के हमें 11 जून के मत 200 आदमी लगभग रहे। हमें 300, तीन गो आदमी चार हो रहे, ई रहे और मोर रहे और ई मतलब बाबू, तीन गो। हमें के 1,55,000 रुपया जुर्माना के रहे, लेकिन 1 रुपया हमें नहीं रहे। हमिन के नोटिस करके नहीं बुलाए के, मतलब रेलवे प्रशासन नहीं बुलाए के, खुद घर के हमिन के और हुआ से लिखा पढ़ी करके फिर केस के खत्म करला। और फिर तो के बता थी, जहिया हम के कोर्ट चढ़ वाला से दिन का के हम कोई महामंत्री आओ के कह के लिखे दियो धन से 15-30 गो आदमी घिर के हमन के कोई बहुत बड़का अपराधी कह के लिखे कोर्ट में चढ़ना। और जब कोर्ट में चढ़ाल कर बाद मन का है मजिस्ट्रेट से मिलाप करना, मजिस्ट्रेट से कोई बात नहीं रखोला। हमन कर मुद्दा ऐसा होला, वो कहला कि देखिए, आप लोग गलत किए हैं। तो हमन कहले कि 1,55,000, 1,55,000 रुपया आप लोग के जुर्माना है। तो ठीक है, हम लोग गलत किए हैं तो जुर्माना भरने के लिए तैयार हैं, लेकिन यहाँ भारतवर्ष का प्रधानमंत्री को भी जुर्माना भरने के लिए तैयार होगा। यहाँ भारतवर्ष को, चाहे छोटा नागपुर को 10 बरस के लिए ठिका दो। 1952-53 को लोहरदगा का डाक बंगला में 10 बरस के लिए ठिका दिया गया था। अभी कितना 75 बरस हो रहा है, तो 70 बरस का उसका रिकवरी कौन करेगा? सबसे पहला गलत करने वाला प्रधानमंत्री है, उनके ऊपर एफआईआर होना चाहिए, उसके बाद मेरे ऊपर। तब चुपचाप हुई। अगर प्रशासन अगर हम लोग के ऊपर दबाव बना रहे हैं, तो हम भी प्रधानमंत्री के ऊपर दबाव बनाएंगे। पूरा एक एक कण, एक एक क्षण का हम लोग हिसाब लेंगे। तो वो चीज का हम इनकर भाई मन जाने नहीं पाए हैं। राजपाट हम इनकर के तो वो 10 बरस का ठिका रहे, लेकिन आज उके का के रहे रेनुअल कराएला। रेनुअल कैसा ठाई के करा है से के समय हमें 10 अंगूर का ठेपा देते कि आपसे देखे देते हैं। कोर्ट कचहरी में जाबे का के आपका जमीन को बेच रहे हैं, तो 10 अंगूर का ठेपा ले, मतलब तोर हाथ एक खत्म हो गया इस्थप्पा। तो आज बुड़बक बनाते हैं। और दूसरा चीज का संक्षेप संक्षेप में पूरा सीरियल से नहीं बता दूँ, कल के समय कर कमती है से कुछ कुछ फिर जानकारी दे। अब हम इनकर हियाँ कर आदमी आधार कार्ड में सब बाधल है। सही बात। बैठ है कि नहीं, कैसे बताऊँ? अब हियाँ छोटा नागपुर के अंदर में शायद क्या कहें, एकर नामे भुला, जयराम महतो मुद्दा खड़ा कर रहे, नियोजन नीति खड़ा कर रहे, नियोजन नीति काल नहीं बनला। मान ले हेमंत सोरेन के बाप डोमोसाइल कर लड़ाई लड़लक और डोमोसाइल कर बारे में लड़ाई लड़लक और उनकर बेटा आज कहाँ देख जमीन बेचे। डोमोसाइल के लड़ाई यहाँ जमीन रक्षा कर बात करलक, उनकर बेटा के देख ट्यूशन में रक्षा हुई का। तो हम इन कैसे घेरा थे आधार कार्ड से? हम इन कहिले छोटा नागपुर कर मूल निवासी ही की चाहे भारत कर मूल निवासी ही, तो उकर में का चलाकी कर हो? तो सबकर आधार कार्ड एखनो हुए हैं, उकर में लिख है ये नागरिकता का नहीं, आम आदमी का आधार नागरिकता का नहीं। नहीं है। है नहीं? आम आदमी का, आम आदमी के लिए आधार। तो बताओ, यहाँ कर मूल निवासी के है के? बतावा सबके। मोदी एगो चीज कह रहे, देख, एक एक कण कर हिसाब ले जाने कर जरूरी है। मोदी का कह रहे, गद्दे में बैठे सबको एक करेंगे कह रहे, तो कैसे कर लगे? कम से कम समझ, आधार कार्ड के माध्यम से सबके आम आदमी बनाए लग। बाहरी आए से खो और होवत है का, सबके आम आदमी बनालक और आधा खाना के उके बाटे लोग के जगह मिलला। ठीक है, समझा था बढ़िया से, डिटेल से। तो जब गलत गलत चीज हम इनकर और उससे कुछ संक्षेप संक्षेप चीज के मैं बताता हूँ। इकर से पहले रघुवर दास रहे से का करे, हर गांव का सरना कर मिट्टी मांग रहे। तो मिट्टी मांग रहे से हम का चोरी करत रहे से कि कोई माई बाप ना जाना था? कोनो के नहीं जाइन है। नहीं जानी है। उकर में करला का तो बता, वो मिट्टी के जब खुद अपने स्वेच्छा से लिख के समय दे, उकर ले समर्पण कर देते, दे देते हो। का कि कानून बनाए कि आदिवासी लोग तो कि वो का पॉलिटिक्स खेल रहे हैं मन बिरसा मुंडा का मूर्ति बनाने के लिए। बताओ, अगर तो यहाँ अगर बसिंदा है के और तोर मूर्ति बनावे और मोर गांव से माटी लाने जावे। नहीं, राम मंदिर से मांगा था। नहीं, राम हर एक गांव का पहाड़ को ही मांगा था। हाँ, पहाड़। मांगा था तो राम मंदिर बनाने के लिए मांगा। नहीं, ये बिरसा मुंडा का। बिरसा मुंडा के बात। वो कहाँ बनाया? आज बात के सुन, बताएंगे तो वो का पॉलिटिक्स खेल रहा है। तो हुइया से अगर हर गांव के कहाँ गांव कहाँ तो इन भाषा पहान पुजार महतो जे लिख के वो जमीन मिट्टी के थमा देते ने होल का जो कानून व्यवस्था लेके, देखिए, फलना के लिए सारा पहान पुजार इस भूमि संपत्ति को का मतलब उनकर हाथ में सौंप दिया। कानून कैसे चोरी हुआ सके, समझे कर जरूरत है। तो खुद आवे वाला पीढ़ी में, एखन तो कुछ नहीं चले, आवे वाला पीढ़ी में कहीं देखिए, आप ही लोग का पूर्वज लोग ऐसा दिया था, जान ले। तो वो चीज के हमें समझे, पीछे आवे भविष्य वाला दिन में का हुए, इस चीज का का रीजन निकले से क्या हमें समझे नहीं पारेला। से ले पहले कर पूर्वज मन अखड़ा में का ले खेलत रहे, जतरा काल मनात रहे। अखड़ा में खेले कर बच्चे चाहे जतरा खेले कर कारण कार है, का रीजन रहे, उके बहुत माए बाप मन नहीं जाना समय। अखड़ा में बैठे का जब अंग्रेज का शोषण होत रहे तो का करत रहे और गीत गावे कर का रीजन रहे? अखड़ा में बैठ के मन का करत रहे कि हर गीत में एक एक गो इतिहास छिपल है कि नहीं है? इतिहास छिपल है। उकर में का करत रहे कि यहाँ अंग्रेज और जिम्मेदार मन के बैठे एकजुट नहीं हो देते रहे। अगर कोई कोई कांड होल का 144 धारा लगाएला, 44 धारा लगाएल हो, का कहना, दो आदमी से तीन आदमी बैठना नहीं। तो हम इनकर आदमी इतना होशियार रहे कि चल इमन के ऐसा ठगेला। मन का करला, अखड़ा में हम खेले कर बहाना मांदर झांझ कर और जुमन बात का करले, गीत कर माध्यम से आपस में विचार मशवरा करत रहे। से अखड़ा में बैठत रहे, अखड़ा में, जतरा में। अगर ऐसा ना हमें तू आपस में जाके बतियाते हो, हमके बतियाई नहीं देता, तू के अरेस्ट करके तुरंत अथी में चढ़ा देता। तो मन माइंड लगा ले, देख, इतना होशियार रहे कि गीत कर माध्यम से आपस में बात करे लगना, एकजुट कर रहे कि फलना जगह आज हमन के आंदोलन छेड़ना है। मेन मकसद उ रहे। तो ई इतिहास के आज हमन गौरव के नहीं बचा के रखब तो हमन बचे नहीं पारब। चले हमन कर सबसे बहुत आदमी मन बहुत कहना हो, बहुत बुद्धिजीवी मन कहे ना कि हमन कर इतिहास कोई जो लिखल ना के कहना, हमन कर बेस बेस पढ़ल लिखल। मोर मानना है कि तोर कहना गलत है। पढ़ल लिखल इतिहास लिखल न के कहना तोर गलत है। मोर मानना एक तो के बता उदाहरण तौर से कि एखन देखा था, हर एक हाथ में मोबाइल है, हर एक हाथ में मोबाइल है। पहले हम इनकर बाल बच्चा पढ़े लिखे जाते रहे तो कॉपी में लिखत रहे कि नहीं? लेकिन एखन देखबे, बिल्कुल कोई गिने चुने लिखत हमें कॉपी में, सब मोबाइल में टाइपिंग करत है नहीं। तो कोई कहीं कि आवे वाला दिन में कोई अथी कॉपिए नहीं रहेगा आवे। कॉपियाँ नहीं रही, सही बोलते हैं, हाँ। तो आवे वाला पीढ़ी कहीं आवे वाला दिन में कॉपिए नहीं रहे। तो उकर में यह कह कि उकर बारे में तो पढ़ाई नहीं के। हर डॉक्टर बनल है, डॉक्टरी पढ़ाई करे के पड़ल, इंजीनियर बनल है, इंजीनियर, हर चीज कर पढ़ाई हो, हर भाषा, हर अथी कर अलग अलग हो। तो हमिन कर इतिहास कर मने गलत अथी करे ना, वो चीज के जानने समझने कर जरूरत है। और सबसे और लास्ट में कहता हूँ ना।